चारि पत्र चारि पत्र दुजा फल भुजा फल नहीं दुईजा फल दुईजा फल तो बोलछे गुटे वृक्ष हेतिबा चारटा पत्र थिबा दुईटा फल थिबा 6 प्रकार स्वाद लागुथिबा बेनी गर्भरु शिशु होइले जाता आज्ञा 5 थर कहले नहे कथा के आज केते सुंदर भाव रे नुआ प्रकार बुझामा बुझी पारु छ बनी आगो केड़े बड़ कथा मने से वृक्षर कहानी केन गुटे वृक्ष रे चारिटा पत्र थिला दुईटा फल थिला 6टा स्वाद थिला आज तमे मन ध्यान देकर सुनथ केड़े बड़ कथा से वृक्षर कहानी तुमे सुनुथिबो मन जानी ए ननी सजनी सजनी मोर गुमानी सुन से गो वृक्षर कहानी केड़े बड़ कथा वृक्षर कहानी केड़े बड़ कथा वृक्षर कहानी सुनुथिबो मन जानी तुमे सुनुथिबो मन जानी सजनी सजनी मोर गुमानी सुन से मोर वृक्षर कहानी सजनी मोर गुमानी सुन से गो वृक्षर कहानी शून्य काल रे गो आदि अनादि जन्म आदि माता गर्भर गो तीनु शिशु हेले जन्म और तुम्हें सुनुथिबो मन जानी तुम्हें सुनुथिबो मन जानी सजनी सजनी मोर गुमानी सुन से गो वृक्षर कहानी बेले पानी पवन कीट पतंग जीव परम केही नथिले सर्वप्रथम निराकार पुरुष एवं आदि माता जन्म एक वृक्ष बेले निराकार होछन गुटे वृक्ष प्रिय शाखा निराकारंक ब्रह्मरु 3टा पुआ जन्म हेले ब्रह्मा विष्णु महेश्वर एक वृक्ष प्रिय शाखा चारि पत्र केनते जानि छ आगो सत्य त्रेतया द्वापर कलिग ए चारि जुग जे जान आगो चारि पत्र बोली होबनी पुराण हेला प्रमाण अरे एही परि जान पुराण विधान हौरी एही परि जान पुराण विधान सुनुथिबो मन सजनी सजनी मोर गुमानी सुन से गो वृक्षर कहानी सजनी सजनी मोर गुमानी सुन से गो वृक्षर कहानी वृक्ष त्रिय शाखा
চারি পত্র হয় গো। চারি পত্র বে সত্য ত্রেতয়া দ্বাপর কলি দ্বাপর, কলি। এটা হচ্ছে চারিটা পত্র হ্যাঁ হ্যাঁ দুইটা ফল কি জানিছ দুইটা ফল কি আগ পূর্ব দিগরে গো ভানু উদয় হন্তি হুয়ন্তি আগ রাত্র কালে চন্দ্র জাণ জাণ দুইটা ফল হেলা সূর্য এবং চন্দ্র হ্যাঁ, হ্যাঁ। পূর্ব দিগরে ভানু বলে সূর্য উদয় হেসন ଆଉ ରାତ୍ର କାଳରେ ଚନ୍ଦ୍ର ଉଦୟ ହେସନ ଚନ୍ଦ୍ର ଏଇଟା ଉଦୟ ହଉଛି ହେସନ। ପୃଥିବୀ ଭିତରେ ଦୁଇଟା ଫଳ ଦୁଇଟା ଫଳ। ଆଗ ରାତ୍ର କାଳେ ଚନ୍ଦ୍ର ଜାଣ ଆରେ ଏହି ପରି ଜାଣ ପୁରାଣର ବିଧାନ ଏହି ପରି ଜାଣ ପୁରାଣର ବିଧାନ ତୁମେ ଶୁଣୁଥିବ ମୋ ଜାନି ସଜନୀ ସଜନୀ ମୋର ବିଧାନୀ ଶୁଣ ସେ ବିଚାର କାହାଣୀ ସଜନୀ ସଜନୀ ମୋର ବିଧାନୀ ଶୁଣ ସେ ବିଚାର କାହାଣୀ ଏକ ବୃକ୍ଷ ତ୍ରିୟ ଶାଖା ଚାରି ପତ୍ର ଦୁଇଜା ଫଳ ଛଅ ସ୍ୱାଦ ଛଅ ସ୍ୱାଦ ପୃଥିବୀ କେମିତି ଅଛି ଜାଣିଛ ଛଅଟା ଋତୁ ଆସିଥାଏ ଆମର ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ଶୀତ ହେମନ୍ତ ବସନ୍ତ ଶରତ ଏନ୍ତା କରି ଛଅଟା ଋତୁ ଆମର ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ଅଛି କି ନି ଛଅଟା ଋତୁରେ ଛଅ ପ୍ରକାର ସ୍ୱାଦ ମିଳିଛି ଆମକୁ ମିଲସି ବର୍ଷା ମାସରେ ଅଲଗା ସ୍ୱାଦ ଶୀତ ମାସରେ ଅଲଗା ସ୍ୱାଦ ବସନ୍ତ ମାସରେ ଅଲଗା ସ୍ୱାଦ ଖରା ମାସରେ ଅଲଗା ସ୍ୱାଦ ବୋଲେ ଛଅଟା ସ୍ୱାଦ ହେଲା ସ୍ୱାଦ। ବେନି ଗର୍ଭ ଶିଶୁ ହଇଲେ ଜାତ ପ୍ରଭୁ ନଙ୍ଗଳଧାରୀ ବଳରାମ ଯେତେବେଳେ ଜନ୍ମ ହେଲେ ଦେବକୀ ଗର୍ଭରେ କେତେ ମାସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଥିଲେ ଦେବକୀ ସହି ନ ପାରିଲେ ବଳରାମଙ୍କର ଦୁଃଖ କଷ୍ଟ କେ ବୋଲି କରି ରୋହିଣୀ ଗର୍ଭରେ କେତେ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହିକରି ବଳରାମ ଜନ୍ମ ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ। ବେନି ଗର୍ଭ ଶିଶୁ ଏକ ହଇଲେ ଜାତ ସେଟା ହଉଛନ୍ତି ବଳରାମ ବଳରାମ। ଆରେ ଏହି ପରିଜନ ପୁରାଣର ବିଧାନ ଶୁଣୁଥିବ ସଭାଜନ ଏକ ବୃକ୍ଷ ହେଲା ନିରାକାର ତ୍ରିୟ ଶାଖା ହେଲେ ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ମହେଶ୍ୱର ଚାରି ପତ୍ର ହେଲେ ଚାରିଟା ଯୁଗ ଦୁଇଜା ଫଳ ହେଲେ ଚନ୍ଦ୍ର ଏବଂ ସୂର୍ଯ୍ୟ ଆଉ ଛଅ ସ୍ୱାଦ ହେଲେ ଛଅଟା ଋତୁ ଆଉ ବେନି ଗର୍ଭ ଶିଶୁ ହଇଲେ ଜାତ ବେଲେ ବଳରାମଙ୍କର ଜନ୍ମ ଆରେ ଏହି ପରିଜନ ପୁରାଣର ବିଧାନ ଶୁଣୁଥିବ ସଭାଜନ ଆଗ ବୁଝାଇ କହିଲି ଏ ସଭା ମଧ୍ୟରେ ଶୁଣ ଶୁଣ ପ୍ରାଣଧନ ଆରେ ଏହି ପରିଜାନ ପୁରାଣର ବିଧାନ ଆରେ ଏହି ପରିଜାନ ପୁରାଣର ବିଧାନ ଶୁଣୁଥିବ ମୋ ଜାନି ସଜନୀ ସଜନୀ ମୋର ଗୁଣନୀ ଶୁଣ ସେ ଗୁଚ୍ଛର କାହାଣୀ ସଜନୀ ସଜନୀ ମୋର ଗୁମାନି ଶୁଣ ସେ ବୃକ୍ଷର କାହାଣୀ ସାଥୀ ମେଲେ ଗାଧି ଯାଉଥିଲେ ମୋର ମନେ ଶୀତ ন ବନାରେ ମଲି ফুলর মলি দহনা মনে চিত্ত না বনারে মলি ফুলর মলি দহনারে মলি ফুলর মলি ମାଇ ଗୋ ଏହି ପ୍ରକାରେ ମୁଁ ତମକୁ ପୁରାଣର କଥା ସବୁ ବୁଝେଇ କରି ହଁ ହଁ ଆମର ଆଜ୍ଞା ପ୍ରଶ୍ନଟେ ପଚାରିଛନ୍ ଯେ ରାଧା କେ କୃଷ୍ଣ କାତେ ଲାଗି ବିହା ନେଇ ରାଧା ଆଉ କୃଷ୍ଣ ବାଲ୍ୟ ବିବାହ ହେଇଥିଲେ আর কাঁতে লাগি প্রভু বিহা নেই সে কথাটা কহলে আগ শ্রীকৃষ্ণ বলন্তি শুণ গো মাই আগ আজ্ঞা প্রশ্ন পচারিছন্তি দেবী বুঝাই ই শুণু থাও মন দেই প্রেম শিলা শুনিবে
पंडित भाला आगो आद्य कल्प जुगे राई दामोदर नाम है पति पत्नी थिले से दुही सत्य आगो राई दामोदर को पूछिले चोरा पीर्ति बोली किस कहिले जे दामोदर की कहिले की कहिले द्वापर जुगरे राधा जन्म हेबे चोरा प्रीति हेबा तो ही सजनी गो कृष्ण जन्मे हेमी मुई माई गो आद्य कल्प जुगरे तुमे थिलो दामोदर आउ तुमे थिलो राई रूपरे मुई तुमको पचरौछि जे प्रभु मते चोरा पिरती बेले काना बोली कर पचराली हां सबु ज्ञान तो मुई पाइली चोरा प्रीति बोले काना प्रभु बोलबी जेते बेले कहिथिलो तुमे काहे कहला तो ठीक अछि द्वापर जुगरे जेते बेले तुमे राधा रूपरे ई जन्म जन्म रे तो स्त्री पुरुष हमर चोरा पिरती नहीं है होय होय द्वापर जुगरे जन्म हेमा तो चंद्रसेना को तुमे विवाह करबो हां माई बोली करी मुई तुमर संगे चोरा पिरती करनी प्रीति बोली करी काना जे जानी पारबो हाँ। और से जुगर हमें पति पत्नी नहीं हो बोले हां हां आगो जदी तुम मने परते नाही आगो आगो जदी तुम मने परते नाही हरि वंश ग्रंथ देखिबो जाई पुराण रे अछि रही पुराण रे अछि रही राधा माई सती लागी विवाह नाही सती लागी विवाह नाही राधा माई जुगे जुगे तुमे मोर माई गो तो मोर इटा सिना हरिवंशर कथा हेले रामायण रे गुटे सुंदर पद कहले किए के कहि वाल्मीकि ऋषि का बोली करी त्रेतया जुगरे हनुमान जेते बेले सीतांकर हस्तरंधा खाई देली हां अन्न भुंजीबार बेले हनुमान लोभ कर देली कि जदी जुग को जुग जदी सीता मातांकर हस्तर रंधा मते मिली जिबा प्रभु मुई धन्य हे जेबे बोली जेते हनुमान मने पांची थिले तो रामचंद्र वरदान देथिले हनुमान को द्वापर जुगर तुम चंद्रसेना रूपे जन्म हेबो तुमर रति प्रीति राधांकर सहित नहीं होई केवल अन्न भुंजी करी गगस्तर जीव होई तो त्रेतया माने खाली रामायण स्त्री पुरुष सही कर हां हां सेति लगी राधा कृष्ण बिहाने हे गमाई संसार को देखै देबा पई केवल प्रभु प्रेम भाव माने समस्तंकर सहित आपण माने प्रेम भाव रे जदि रहबे केबे भी कली सृष्टि नहीं हे बोली करी प्रभु राधा कृष्ण प्रेम भाव करि दिथि आग सोनी राधिका होइले मन पागलारते नंदन राग कबाट को माइले ना पीटिला खोजा सहीते आई रास्ता के डेली आना जाना जाई भीतर के टिके मुई नहीं पोसी थी मेरे तो यस गुण पाली के टी गुण पाली ता हमर बुल्ला खेलला एरिया जीने कहा के डाकली हमर डाक के ए महीने तो केते नी केते लोग पुताकार बोली ना दुई साइड के माता अछन तन के दुई साइड के पिता अछन भाई अछे बंधु अछे पाके घर अछे शुभ अछे लाभ अछे केते जिनिस क्षमा रहला तन के शुभ विवाह अछे बोर अछे सब किछि अछे ने ठेला हम ही मान को डाकले सुनबे ने कोई पाखे एते लोग अछन पुता ई भितरो तमर इच्छा जा के लागु छे ताहा के डाकी पको डाकी देखबे नहीं कहीं हां ई मोर गो ई मोर
জগতর জননী মা গো মহিষা মদিনী সিংহর পিঠে বসি অছুটি গিরি নন্দিনী জগতর জননী মা গো মহিষা মদিনী সিংহর পিঠে বসি অছুটি গিরি নন্দিনী ডাক শুণ মা গো জগতর ছুটিগিরি নন্দিনী জগতর জননী মা গো মহিষা মদিনী সিংহর পিঠে বসি ছুটিগিরি নন্দিনী ডাক শুণ মা গো জগতর কল্যাণী তোর নাকে ধরি মা গো ততে করে দয়নী তোর নাকে ধরি মা গো ততে করে দয়নী पिला कहले जे माँ के डाक बैठे माँ के मुँह डाकी डाकी थकी गली ना माँ तो हम डाक नहीं सुनले माता ने सुन ले नहीं सुनले तो बिल्कुल कुल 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 नहीं सुन ले नहीं यहाँ देख केंता करना ए माता ने सुन ले बोली मन दुख नहीं करो मन दुख नहीं है मामा नहीं सुनली ए माता संगे पापा रसन हाँ हेले सही पापा के गाय देखो सुनबे ए बाबा ने सुन ले बेले के सुन वाले सत्य तो ई पड़ते उलर पत्थर पड़ी कालिया हो ई पड़ते उलर पत्थर पड़ी ई मोर मुड़े जाता मोर बाजी रे कालिया सेठाने मोर ई जीवन जाता चले ये मोर कालिया
সেঠানে মোর কি জীবন যায় তা চালি পড়তে উল পথর পড়ি পড়তে উল পথর পড়ি মুড়ে যায় তামর বাজিরে কালিয়া সেঠানে মোর জীবন যায় তা চালি মোর কালিয়া সেঠানে মোর জীবন যায় তা চালি পাই কহা চগলা বেকে চগলা বেকে গোর যায় তামর ফসিরে কালিয়া সেঠানে মোর জীবন যায় কি মোর কালিয়া সেঠানে মোর জীবন যায় বড়া দিন ভাবিଥିଲି উই তো কিছুমি বলি তরত এরথে বিজে করিয়াছ তুমি প্রভু জগন্নাথ আরে বড়া দিন ভাবিଥିଲି উই তো কিছুমি বলি তরত এরথে বিজে করিয়াছ তুমি প্রভু জগন্নাথ সেঠানে মোর